त दोस्ती हो, हर बार की तरह हमन एदे जात हवन वीडियो बनाए बर। अउ अतके घाम म देखत हव, अभी कतना बजत हे, 2 बजत हेवय, अउ बहुत सारा धूप हेवय, बहुत ज्यादा। अरे हमर पकलू भैया, का कथे, का नाम यार? संतराम। संतराम बहुत खराब आदमी कथे। पूरा आटा करके जात हन संगवारी हो, मछली वछली का का धरे हे वीडियो बर। आवा, मैं आप मन ला दू झन शिकारी ला मिलाना चाहत हवं। ए देखा, ओ हेलो, ओ हेलो। हमर संतराम ह कछु कहना चाहत हे, आप मन भी सुन लेवा का का। चल बड़े, कई शिकारी लागत हे। लेवा का देवा, पिए खाए में हो जाथे। अब लइका जात हे, अब कही दारिस त काय गलत कर दारिस, हू बपरा। अब हो इहाँ शिकारी का दिखते छुन। नीलमणि अउ राकेश ह रिसा गे हेवय, ओमा चुपचाप सुटुर सुटुर रेंगत हे। त जतका ला मइच धरे हवं, अब ए पकलू कछु नी धरे। ला, मोर जैसा में धरा, अपन धरना वाला नहीं हूँ ना। अच्छा। तो वीडियो में कहा जात हूँ। ले यार भाई, अब कदे देखा था, खेत खार में रेंगत रेंगत जात हवन। संगवारी बाबा, हमन के जगह में आ गेन वीडियो शूट करे। हमन बतात हे, पिकनिक आए, आना लइका मन देखा हे दी। कोन गाँव के यार? कोन गाँव के यार? हमन ढलवाड़ डेरा के हन। का करे आए यार ती? पिकनिक मनाए आए हन। कै ठा मछली पाए रहत मानो? अउ 10-12 ठा मछली पाए रहे ना। 10-12 ठा। एमन के साग चूरा था, मैं बता रहा हूँ। तेरा निकाला ना हो। रांधा तो नहीं हो। इधर करिया खपला जाही। आराम। लइकन के देख सका था। पूरा लजीज पानी आत। मोर मच्छी नहीं देवा। है? मोर मच्छी नहीं देवा। हमन कहाँ पावा हो मछली से? दो मन मांगा, वो मन धरथे। हाँ, मोर मच्छी नहीं देवा। मोर मच्छी नहीं देवा हो। ले, ले, हाँ ना हो। मैं संतराम, तुमन के हीरो, ए मोर चैनल है, पूरा सपोर्ट करिहा भाई हो एकदम। कम से कम 1 लाख व्यू आना चाहिए। मैं तुमन एक ठो बात बताना चाहत हाँ, मैं नहीं कहूँ, ए राकेश मारा, उन मारी यार, करके मैं कुंता में जात हाँ कभी हुआ। बोला यार, एक आध झिटुरी के जरूरत से कदवा, मोर पटा दवा नंबर कमेंट में कर रहा। संगवारी हो देखो, एक दो झिटुरी की जरूरत है कदवा, पटाना धन नहीं बताओ तुम मन, नहीं पटाना है तुहुल बताहा, पटना है तुहुल बताहा। अब वीडियो बनाबो कदवा तैयारी होथे। अब शूटिंग चालू ही देखा तुमन। ये मोला मच्छी दिस काय, मोला देख तो अकेला अकेला खात, मोला देत नहीं यार। देवा यार, महू ला यार। है? ए, ले ले आना तो महू देवा ना यार। दिस हे बे। दिस हे? लटपट दिस हे का नहीं? हाँ। पूरा देख तो कैसे झाड़ा से मोला देत नहीं ना, अकेला अकेला मोला लार थी जा। लार दे, ए, लार का लार। गलती हो। हमन अकेला अकेला खात देख तो कैसे तो मोला देवा ना, महू देवा ना यार। है? कर रहा बे। हाँ, उतना थोड़ी होते हो। देवा ना यार, है? मछली खाबे। कांटा गड़ दे दो यार, चप्पल पहन खाएगा। कांटा गड़ जाबे। दे दो यार, एक घा। चाटे दे, कम से कम दे दो। पूरा बेचारा ठेक ला मार देथे। माजा, मोला फुल भूख लगा दिस। चलो, सामने दवाई का खाबो। से हम खाबो। ले ले भाई। बेचारा मोला खाए दिस हे, एक नंबर के बनाए हे, फुल टेस्टी। एकदम। लजीज। अरे तो हो रहा जनम जात के कदवा। ऊपर वाला के मेहरबानी है, कहूँ मेरे खाए बर मिले तो फसकला के बैठ के दबा के खावा, शर्मावा मत। हाँ, हाँ। खाए पिए के मामला में। बाकी तो फिर हाँ यार, मोरो भी एक दू झी टूरी खोद दो ना यार, पूरा मैं ना अकेला रहता यार, खोद दो यार एक झी। कमेंट में नंबर दे दहा करूँगा, मोर भी एक दू झी खोद दो हो, अकेला मैं किंदर रहता कुकुर असन बता दो तुमन ला। खोद दो। आज तोला एक चिमटी माखुर मिलही, समझे नहीं मड़ी? गवैया होथे त गवाथे ओ साढ़ू, अरे सगा होथे त रे तोला रे टूरी बिहा लेतेंव रे। अबे साले चोदू, वो बंदा दुल मांडर कुछ नहीं है, वो अक्षय कुमार सर है, खतरों के शिकारी के बादशाह हैं। देखना अभी स्टंट करते हुए आएंगे। बंदा दुल मांडर बोल रहे हो। भैया मन ला राम राम, ओकर दीदी मन ला सीताराम। त ए भाई हमन के देखा वीडियो अभी शूटिंग होत हे। आवा आप मन ला करीब से दिखात हन, आवा। देख सकत हव। Once more. हमन वीडियो बनात बनात हमन ला संझा हो चुके हेवय। अउ ए देखा, अपने बड़े मछी पान हवन, एला मैं अभी जिंदा खाने वाला हा। अभी वीडियो में बतइबो हमन आप मन ला, राकेश मैं ओला जिंदा कैसे एला कमेंट खाबो। बताओ, ए का मछली है? त आप मन के लिए एक ठा खुशखबरी हेवय। अगर आप मन ये मछली ला बता दा कि कौन सा मछली है, हाँ। त मैं ओला मिले जहाँ ओकर घर। पर्सनली। ओला मैं मोर मोबाइल नंबर दहा, आप मन अगर बता दहा का मछली, तेला देख लेवा एक बार। देख लो, बढ़िया देख लेवा। हाँ। देखा हमर गांव के नदी कतना बेहतरीन हे। हालांकि पानी कम हेवय, लेकिन बहुत बढ़िया हेवय, मस्त हे। त हमन के टीम आत हे, वह दे कैमरामैन अउ बाकी सब हेवय, माइक मास्टर, कोंदा भैरा सब आत हेवय। हाय गाइस। हे, आप मन देखा कतना सुंदर हे। ये देखा कैमरामैन वह दे हेवय, हमर कैमरा सेट होत हे। ए दे सब मछली उछली सब व्यवस्था हेवय। अउ हमन अभी मछली पकड़बो एमा, आप मन ला बताबो कि कैसे मछली पकड़बो। आप मन हमन के संग जुड़े रहा, वीडियो ला देखत रहा, मजा करत रहा, अलकर मजा ही देखे ला अभी। राकेश कैसे गिरही हो? हाँ भैया। मोर प्रमोशन करवाने यार, कोई फोटो वोटो शूट में कहीं तो मोरो से यार। हाँ, हाँ, अगर आप मन ला बुकिंग वुकिंग करवाना रही, फोटो शूट में ले जाना रही, 1 रुपया मत दहा, लेके जहा अपन प्रेम व्यवहार में पेट्रोल पानी दे दहा 500-700। त संगवारी हो, हमन आ चुके हन वीडियो के लोकेशन म, त हमन देखबो आज वीडियो ला बनाबो। अउ नीलमणि भाई कैमरामैन म हावे। अब देख सकत ह राकेश भाई मछली धरे के पूरा प्लानिंग म हावे। अउ देख सकत ह भाई संगवारी हो, ते पुष्पेंद्र भाई डांस देख सकत ह। त संगवारी हो, हमर गांव के ज्यादा बोरई ह पूरा अटा गे, देख सकत ह पथरा एक ठो दिखत हे, पानी पूरा अटा गे हे। अब इमा हमन मछली धरबो अउ वीडियो शूटिंग ला करबो, देखत रहिहा आगू आगू हमन बतात हवा। त संगवारी हो, हमन बोरई नदी म आए रहेन। ओ, त अपन ला बाजो धर डारिस, भाग रे, भाग रे। अब देख सकत ह संगवारी हो, हमन के नीलमणि भाई ह जात हे बाज धरे बर। देख सकत ह संगवारी हो, बाज धर डारही कस लागत हे, देख समान के नीलमणि भाई ह पूरा शिकारी चे। देख सकत ह बाज ह उड़िया आगे। हमन सुबह से आ रहे हवन वीडियो बनाए बर, अउ अभी से हमन के वीडियो शूट कंप्लीट नहीं होए। देखा देवा, अतने बड़े पुल ल नहाक के आए हवन। कड़का पुल संगवारी हो, थक गए त पूरा हमन, अंदर आ गए हन। अंदर आ गए हन, पूरा हमन चेज भाजी कस हो गए हवन। बाकी ओती ला छोड़ा कर देवा। लेकिन अगला वीडियो हमन के कल शूट होने वाला है। कल सुबह आबो तड़के 5 बजे। अब कै बजे खत्म होथे वो कोई फिक्स नहीं है। अब आगे हमर संत राम जी बोलेंगे, लीजिए। अब वीडियो में बने रहा संगवारी हो, अब जात हन धीरे धीरे रेंगा रेंगा, पूरा माथा पिरात हे एकदम। हाँ संगवारी हो, हाँ, संत राम करे वा, दूसरा दिन आगे शूटिंग करे, काबा के ओ दिन कैमरा के बैटरी हा डाउन हो गिस कर देवा, अब मन बतात हन। फिर दूसरा दिन आए हैं कर देवा, देखा। एमन पाँच छह टेक ले डारिस, अभी नहीं सके, पूरा शिकारी असन दिखत, देखा, पूरा साफिया भी पहने कर देवा, एकदम। अनिल बड़ी पूरा जोशिया जाथे कर देवा। चल काट। सब आम के पत्ती आ गए पूरा। दोस्ती हो, आप मन ला हाइट बढ़ाना है ना, त पंजा उठा के मारा रोज कर देवा। मैं काम नहीं बढ़ाता हूँ, मैं सूत के मारथा, ओकरे में नहीं बढ़ाता हूँ। बेचारा पूरा मुंह का नाम है करत, देख सकत। मट मट ही टूरी रे। निकाल। ए, एको दिन, एको दिन हमर पारा बोले अबे। पावा दे। खुशी कपड़ा देख सकत ह, पूरा बेचारा के मुंह फूट गे। काहे कि ओज वीडियो बनात हन, तेकर वही कपड़ा पहने लागे, पूरा शिकारी असन दिखत हे, मुंह फूट गे। बंद कर। अरे बाहर बेबी चुम्मा दे दे। तू आजा मेरे क्रॉस, मिलता ना मौका राज। आए बाण चुम्मा दे। तू दे दे लव डांस। तेरा गम, 1, 2, 3, 4, तेरा गम अगर ना होता। ओमन क्या रिएक्शन दे रहे हैं ना? ओमन क्या है यार, जी, बीच में। ओला जूम करके ले लेना इसमें। अब उसके में भी लगा है सर, एक बार देख लीजिए। कर देना रे, पहली बार लगा देना रे। पार लगा है उसके, उसके पार, एक पार लगा। पार लगा है कहाँ से? इस पार लगा है। ये वरना हिंदी पूरा बटला रहा है। अरे तो कर दे, अबे तेरे में भी तो लगा है, साफ कर इसको, कर। कहाँ, कहाँ छू दे? पूरा खत्म आदमी। अबे तेरे में भी लगा है। साफ कर, साफ कर, साफ कर के। ईमेल ला। नीलमणि कैसे दिख, नीलमणि कैसे दिखा था दो? चल। क्यूटनेस होगा।